मोर भाग म लिखे हे, हे विधाता। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। घर म नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। घर म नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। कइसे पढ़हूँ बेटा, मैं तो नादान गा। कइसे पढ़हूँ राजा, मैं तो नादान गा। घर म नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। घर म नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। कइसे पढ़हूँ बेटा, मैं हो नादान गा। कइसे पढ़हूँ राजा, मैं हो नादान गा। हे विधाता, हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, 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 का मोर भाग म लिखे हे। अरे, सुबह से लेकर शाम हो गे, लेकिन देख ना, अभी तक मोर बाबूजी घर आय तो हे कइसे नहीं? अरे, मोर बाबूजी बोले रहिस कि बेटा राजा, तैं पैसा के चिंता झन कर, लेकिन अभी तक बाबूजी के कोई पता नहीं चलत हे। अरे बाबूजी, तैं कहाँ रुक गे हस? अगर आज तैं पैसा लेके नहीं आबे ना, तो मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही। बाबूजी, जहाँ गए भी हो, तैं जल्दी घर आ जा, तैं जल्दी घर आ जा बाबूजी, तैं जल्दी घर आ जा। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा लूं। तुम्हर घर के बाहर से रोए के आवाज आवत हे, त आवत काकर हे? अउ आवाज तो बिल्कुल जाने पहचाने से लगथे। अरे खैर छोड़, कोनो गरीब घर के कोई पति अनपढ़ होही ना, ते गली से रोते हुए जात होही। फिर भी एक इंसानियत के नाते घर के बाहर म जाकर देखना चाहिए कि कौन है, पता चल जाही। चल, घर के बाहर म जाके देखता हूँ कि कौन रोवत है। चल, अब घर के बाहर म चलना चाहिए। चल, चलता हूँ मैं। बाबूजी, हैं? बाबूजी! ए बाबूजी, बाबूजी, का होगे तोला? अरे घर से तो आज हंसते हुए गे रहेस, मगर अइसे का होगे जो घर रोते हुए आथस बाबूजी? का होगे तोला? मैं तोला का बताऊं राजा, मैं मालिक के घर गे रहेंव रे पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस राजा। आज तोर परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव राजा, तैं मोला माफ कर दे रे, माफ कर दे। ए बाबूजी, अगर आज पैसा के व्यवस्था नहीं सकेस ना, तो कोई बात नहीं बाबूजी, मगर ये तोर आँख म आंसू बिल्कुल अच्छा नहीं लगे। तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। कतिको दिखावा करे, भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार। बाबूजी, आज तक तो मोला छोटे से लेकर बड़े करे, मगर आज तक तोर आंख मा कभू आंसू नहीं देखे हंव। मगर आज ये तोर बेटा के रहते हुए आज तोर आंखी मा आंसू हे ना बाबूजी। आज तोर जवान बेटा के रहते हुए तो जगह जगह ठोकर खाथस, जगह जगह तोर बदनामी होथे। हे बाबूजी, अगर ऐसे बेटा के रहते हुए एक बूढ़ा बाप जगह जगह बदनामी, जगह जगह ठोकर खाथे ना बाबूजी, ऐसे बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं हे। अरे ऐसे बेटा ला तो मर जाना चाहिए बाबूजी। ए राजा, ऐसे मरे के बात मत कर। यदि तोला कुछ हो जाही राजा, ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही बेटा, जीते जियत मर जाही। ए बाबूजी, तैं कैसी बात करथस? अगर तैं ऐसी बात करबे तो मोर का होही बाबूजी? अपन बेटा के बारे में सोच के देख बाबूजी। आज देख, जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक के नाम तैं भगवान से पहले लेवत रहेस, आज वो मालिक के वजह से तोर आंख मा आंसू हे ना बाबूजी। ए बाबूजी, आज जेन मालिक के वजह से तोर आंख मा आंसू हे ना, ये आंसू के बदला वो मालिक से मैं एक ना एक दिन लेके जरूर रहूं बाबूजी, बदला लेके जरूर रहूं मैं। ए राजा, बदला लेके चक्कर में रे कोई ऐसा उल्टा सीधा काम मत करबे राजा। तैं नी जानस बेटा, ये बड़े आदमी मन के पहुंच ह बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे। ए बाबूजी, ओमन बड़े आदमी एकर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी की इज्जत ला कभी कीचड़ समान समझ के उछाल दिही। अरे हमर गरीबी के मजाक उड़ाही। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, कतना इज्जत वाला बनथे। आज मैं धरती माता कसम खा के कहत हंव बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला तोड़ के अगर तोर चरण में नहीं झुकांव ना, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। बाबूजी, तैं रोना बंद कर, चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, आदमी खिलौना है। चल मोंगरा काकी आ गया। आवाज का है मोंगरा काकी? ए मोंगरा काकी। यार गावे। अरे, फुकी भाभी, नहीं, कहाँ जाते दिया? मोर का ताम है। हमर घर? ता? काय करे ला? तोर माँ बुलाए रहिस। अच्छा, मोर माँ करा है? ता? माँ नहीं, पापा ही बुला। बुलाया। पापा। का हो गयो? फुकी भाभी है। फुकी? पापा रात का। खुशी रह, खुशी रह। कैसे आना? ओ, मेहंदी लगा पड़ा। मेहंदी लगा ले। तोर माँ तो रात दिन सवांगा है, जानत है तो। तो तोर माँ कहाँ है? माँ? हाँ, हाँ। माँ तरिया साइड की पापा। तरिया साइड, घर में नल लगे हो, तरिया साइड बोला। घर में नल लगी। ते कहा था पंचायत ते नहीं। हाँ। ले बिगड़ के पापा, सरी काम बुता करके के डोकरी सही हो जात। माँ तो काय बोलिस माँ? का बोले रहिस हो? नाव का बोलिस ना। अच्छा, मैं ही भुला गया। तो ऐसे करता हूँ, आज पंचायत के काम ला बंद कर देता हूँ, ठीक है? ठीक है मैं पापा। जाता हूँ नौकर खोजे ला, और फुकी का का बना खवाना है खवाबे। ठीक है। तोर माँ ल भरोसे ले बता देबे, नहीं तो मोला खिसे, ठीक है? नौकर खोजे ला। ठीक है ना पापा। टाटा, बाय बाय। टाटा। मैं चलत। चल फुकी भाभी। हाँ, पतिराम बरिहा एवं शोभित राम चौहान, ये दोनों की तरफ से 50 रुपया सप्रेम भेंट होहे हमर रंगधारा परिवार की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत हो? हाँ, मिल जाही ना। कति जाना है? तरिया डहन जा। वो लेड़गा सन घुमात रथे, तेला कथस भैया? ओ लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक है भैया, धन्यवाद बताए ते के लिए। चलत हूँ, ठीक है? मोला धक्का मारे टुरा, मोला तोला दिखाई नहीं देत, कबड़ आदमी दिखाई नहीं देत। का हो गेला? आटा माजी सटकली। अरे? इतना गोंदई गोंदूंगा बेटा। अरे? इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता? अरे? मोला पूछ तू डोकरा। मोला डोकरा कथे। ओ सियान की तई लेड़गा हरे तइसे लागथे गा। मैं लेड़गा हरंव। मैं लेड़गा नहीं हूँ, मैं लइका चोरइया हूँ। अरे, कदे कल लइका चोरा गे रे। एक, दो, तीनों झन ला भरहूँ मैं। दे बोरी ल देखा था नहीं है ते? हाँ, मैं लइका मन के कुडनू निकाल देथंव, कुडनू, कुडनू। अरे? मैं कुडनू चोरइया हूँ, कुडनू। मत रो हैं, मत रो हैं। ले, मैं तोला नहीं चोराऊं। अब डोकरी मन ला चोराऊं। कदे कले डोकरी चोरा। उकर किडनी मन ला चोराऊं। नान नान के किडनी कथे अउ बड़े बड़े के ला कुडनू कथे। हाँ, काय हो गे? मोला हुदरे सब काय साहब हो कहा था। हज्जी ते अब्बड़ गाये था, मैं तो सनी खेलो जात हूँ, जा। नहीं तो मैं लइका हूँ, तो मैं खेलबे रे मोर साथ। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदे ला, झोला धरे आवे चूरी चाउर गोंदे ला। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदे ला, झोला धरे आवे चूरी गोंदे ला। सारी ला रे ला रे, री री लो रे। सारी लो री लो रे, री री लो रे। सारी लो री लो रे, री री लो रे। सारी लो री लो रे, री री लो रे। छेरछेरा। रे! कोई छेरछेरा नहीं दे रही मोला रे। अरे हुदरे साहब, काय साहब हो कहत रहे? मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। कैसे, कैसे? तोला एनी प्रॉब्लम? अरे का काम करथस का जी? उहाँ ना मैं झिल्ली बिने जाता हूँ। हाँ? ते नहीं जानत गा, उहाँ स्वच्छता अभियान के तहत ड्यूटी लगा है। तोर? उहाँ के साहब मन कथे, हाँ। एदे कचरा ल बाहर दे बाबू, हाँ। एदे झिल्ली ल बीन दे बाबू। हाँ। ओ पाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। मैं अंते समझ गे रहेंव भाई, के काम करे बर बन जाही तइसे लागथे। ए, बाबू। काय बेटा? ए! सुन बेटा, तोर का नाम हे जी? मोर खतरनाक नाम हे जी। नाम घलो खतरनाक। ते सुनबे डर्रा जाबे। मोर नाम हे रोंगो। खतरनाक नाम। अउ जे अंते तंते करी तेला मैं भोंगी देथंव, मैं खतरा आदमी हूँ। त महिर छा दिखा टूरा तोला रे। त ते मोला गारी देबे त तोला नहीं भोंगहूँ। ए रोंगो। काय भोंगो? ए! ये का मुड़ी में लीडिंग लीडिंग हालत रे दू दीटा रे। ए, एला लीडिंग लीडिंग नहीं बोलने का। ए मोर सहारा देवे। कैसे? ए देख ओकर सींग मन ल देख। एला पूछना भी तोला बेकार। हुमेल दिही मैं बता। अरे, रोंगो? ओ। ए का चिरहा चिरहा पहिंदा रे टूरा? ए चिरहा चिरहा नहीं होय गा, ए रोंगो डरेस हे, रोंगो। अरे वइसे नहीं कहा रे, न टूरी में दिखत हस, न टूरा में, काला झलमला पहिंदा रे। हव, मैं टूरी में नहीं दिखत, न टूरा में। त मैं दुनों के सेंटर हरों, सेंटर। अरे। ए दे, अतका दूरा शंकर भगवान हे। हाँ। अतका दूरा पार्वती हे। हाँ। मोर पाँव पर ले बेटा। हाँ। अर्धनारीश्वरम कहा। ए, देखा नहीं, मोर बघवा के छाला ला, ए दे। हाँ। हाँ। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। तोर कनिहा मा बिराजे। अरे! अब वो हुदरे कस करथस, ते में का काम करथस? एमे मर्डर करथंव, मर्डर। तोला कबे, तोला पुद्धू पेटलू। सरपंच रे, गांव के सरपंच। महूं ए क्षेत्र के विधायक हूं, विधायक। नहीं, त का काम करथस ओमे, कथों जी? मैं एहे के राइट हैंड हूं रूप कुमार चौधरी के। ते का जानबे, ते का जानबे? ओ, एला पूछना। काबर नहीं कबो, हमर सांसद ऐसे में नहीं बने, काथे। ए रोंगो, ऐसे कहत रहे, जितना पैसा कबे उतना पैसा दूं, लेकिन हमर घर नौकर लग जाते, का कहत रहे? ये दद्दा, ये डोकरा मोला नौकर लगाहूं कहथे। कतका दिन ले इसने किंजरत रहूं, लग जाते हो का? ए बाबा, हाँ, हाँ। ते मोला लगाबे गा? हाँ। मैं लग जाऊं बाबा। का चाहिए तोला? मोला कुछ मत देबे गा, हाँ। बस दू टाइम खाना दे देबे। तीन टाइम दूं। तीन टाइम देबे? हाँ। अउ मोला एक डब्बा धान अउ एक डब्बा पैसा दे देबे, जा। ये टुरा ल तो सकल सूरत से लेड़गा होई कहत हे। दिमाग से घलो लेड़गा हे। मंजन डब्बा कहत होई दे दूं। मरहा बूढ़ा खाक पड़े तो रहे। डोकी देख थोथना म कहत हूँ। मैं मंजन डब्बा म कहत, मैं तो रेल के डब्बा म कहत। जे दिन में हिसाब करबे बेटा, ते दिन में बताहूँ। सोचदार हे ना रे? ए खाबे। ओहो, नहीं खाओ जी मैं, हाँ। हैं? सोचदार नहीं ना, कल। सोच डारे हूँ बाबा। एक बात अउ हे, मोर खेत हे ना, नंदिया को पार परथे, पूरा पानी हे, कइसे करबे रे? मैं चुबरुंग ले से कूद देथों। खींच तो जाबे रे। ए फीजे नहीं गा, ओकरे हिसाब से कपड़ा डिजाइन हो हे। अरे, अरे। देख बाबा, मोर नंदिया नहाके के स्टाइल ला। हाँ। घुटुआ भर आथे नहीं बाबा, हाँ। त अतका टांग। ओहो। जांग भर आथे त अतका टांग। अरे। कनिहा भर आथे त अतका टांग। हाँ। तुमन बुटुर बुटुर काला देखत हो। का कथस रे? मैं जान डारे हूँ, हाँ। बड़ ढंग के आदमी भाई मन ह। कइसे हो गे रे? मोर पुलिस आथे त मैं पूरा टांग। एमे पीछे भी एक जान नहीं रहा, इसने पहिने कर मोर असन कपड़ा। ये फबीता करा दिही का कथों टुरा। चल ले रे, तोला सरपंचिन संभाली हमर। मैं आ गया हूँ, चल जाबो सबके खुला सुखाहूँ, चल। लेकिन एक बात बता, तोर दाई बाप हेबे कि नहीं हे मोला सही सही में? मोर दाई बाप नहीं होय। कइसे हो गे? मैं भिंभोरा तन ले से ऐंठत निकले हूँ। हैं? मुंडुल फुटू वाला। सबके दाई बाप रही, त मोर दाई बाप नहीं रही गा। कइसे? ते नहीं जानस गा? हाँ, हाँ। ननपन में मोर दाई बाप ह निपट गे। अरे, भारी कर ले फोकट। पहली पापा खतम हो गे। हाँ, हाँ। ओकर बाद मोला जनम दे दे मोर माँ ऊपर तन टंगा गे। चुपचाप रह ले भाई जी। मैं आ गया ना, मैं। अरे मैं आ गया रे, चुपचाप रहना रे। मैं नहीं रहूं जी। हाँ? वो तो छाव नहीं रहूं कथे। मैं काबर रहूंगा, बने हाँ, वो तो काबर रहूं मैं। चल घर तनी जाबो। बाबा, आओ। घर, हैं? एकदम ठीक का कान ले बस साथ पूरा नहाथा, धुन नहीं नहाथा। रात दिन पानी गिरा त कतक ला नहाबे गा। काबर नहीं नहाओ जानथस? काबर? मोर चड्डी नहीं सुखाए। हाँ! पागल नहीं कुछ। त इसने दंगदंगा कूदहूं तरिया म, इहां के मन नहीं हाँसी। ओहो, चल भाई के भाई, मैं पागल हो जाहूं तोर मारे। ते पागल हो जाबे। ए धर, ए मोर बोरी ल धर। हाँ, ले मोर करा बड़ कन सामान हे बाबा। हाँ, हाँ, हाँ। ए दे, ए दे मोर असोड़िया सांप ला धर। हाँ, ले चल रे। अब मोर सन बोल। चल ना त। लो बोधियो, लो बोधियो, बोधियो। हाँ। ए बोधिया पे कहीं उठा। एकदम दिखथस गा, एला धर न गा। हाँ। चल बाबा, गाना वाना गा जा। मोला नहीं आती है, सुना। तिही सुना न गा। ले। मोला एक से एक गाना आथे गा। हाँ, हाँ। सुनबे? सुना। जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है। शिल्पा जूही वालियों, उर्मिला करीना है। मोर गाँव के मीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। शिल्पा जूही वाली अउ उर्मिला करीना है। मोरे गाँव म मीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। ए रोंगो, ये त हमर घर रे। बड़े जान घर हे गा। चकचका काट पूरा। बड़े जान घर ला देखे मरे के मन लाग। अरे सरपंच हो, गांव के सरपंच। बाबा, हाँ, हाँ। तुम्हार छत हे गा। हाँ, हाँ। बाप रे, मस्त फॉल सीलिंग करवा हो बाबा। हाँ, हाँ। बाबा, हाँ, हाँ। ये लाइट मन तुम्हार हे गा। हाँ, हाँ, हाँ। बाबा, हाँ। पंचायत ले चुरा के लाने हस ना गा। हाँ। मेहनत के पैसा हे पूरा। मेहनत के पैसा हे। हाँ। बाबा, हाँ। अतका बड़ घर में कोन सुतथे गा? अरे हमन सुतथन लइका मन, तो डोकरी दाई भी हवे हमर। ते काकर सन सुतथस बाबा? काकर सन, सब लइका मन सुतथे, अउ का। ते डोकरी दाई सन सुतथस? हाँ। बाबा, हाँ? ठंडा लागी त महूं बीच में सुतहूं। ना! तोला पागल, कोठा में सुत। ले मैं कोठा में सुतहूं भाई। चल तो घर त नहीं रे। मैं काम नहीं जांव। फिर कैसे हो? ए बाबा, हाँ। तोला सब चीज बताए बर बताहूं। फिर का खंग? लेकिन मोर दू ठन नियम तोला नहीं बताहूं। अच्छा, अच्छा। मोर दू ठन नियम के पालन करे लागही। मान बोले, तब जाके अंदर में प्रवेश करहूं। हाँ, हाँ। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। बस। मोला औरत जात से सख्त नफरत हे। अरे, अरे, अरे। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। अउ मोर दूसरा नियम, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में नहीं खुसरों। ओह। मोर गोड़ ला धोए लागही। अरे मानबो कहत हन। ए बात बता बाबा, हाँ। तुम्हार घर में कोई 16 साल के लड़की हे? हाँ, हाँ। ओला मोर बर सेटिंग कर सकत? ए! जुबान संभाल के बात कर, का कर? उसने नहीं कहूं गा, हाँ। मने वो लड़की मन लोटा धर के पानी आ सकथे का? पानी दे बर कथस, ऐसे कर, माटी में बैठ, मैं पानी धरा। बैठे रहा, आई। तो लटपट में नौकर पाए हो। हट, ते अब्बा गाई देथा, चल मोर हिसाब बात ला कर, चल। ओहो, काम ला कर, ओकर बैठे रह रे, माटी में। बैठे रहो। ए मन कहाँ बाड़ी तनी चल के? हिसाब कर, मैं नहीं रहूं, जा तू। ए मन बाड़ी तनी का करत? ए मोंगरा? ए भोंगरा? खुशबू? बदबू? अरे इसी का आओ ना, वो नौकर लाडा रे वो। आव रे, परघाय बर तोर दूल्हा आगे रे, आव रे। ये वो, ये वो करोंदा, ये वो, ये वो करोंदा, ले देना फोटो लेवन देना वो। ये वो, ये वो करोंदा, ले देना फोटो लेवन देना वो। काने म झूले सोनहा बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। काने म झूले सोनहा बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। ये वो, ये वो सुंदरिया, हाय। ये वो, ये वो सुंदरिया, ले देना फोटो लेवन देना वो। ये वो, ये वो सुंदरिया, ले देना फोटो लेवन देना वो। फोटो लेवन देना वो, फोटो लेवन देना वो, फोटो लेवन देना वो, फोटो लेवन देना वो। अरे, पगली। पगली के कहाथे बे सही? तोला कब के कहाथे वो? घर कुरिया ल बंधवा गा, बैगा गुनिया नान का तो गा। अरे माटी तनी लास का हो? माटी कहाँ ले आ हो? हमार नोनी के ऊपर का ह लटक गे, ओला देख के मैं तोर ऊपर चटक गे। अरे नौकर लाडा रहे हो, नौकर। समझे? नौकर नाने हे बस, तेला काम बुता नहीं लगतिस। अरे बाल ब्रह्मचारी हो, बाल ब्रह्मचारी। देखा थे, अगर चाय लाही, नौकर लानबे कहिके केहे हवों, त बाल ब्रह्मचारी लाने हवे। एको दिन मोला पूजा करना हे गा, ऋषि मुनि लान कहूँ, त राजिम जाके नंगा बाबा घलो धर के। अरे, कइसे? अरे, बिना गोड़ धोए बिगर नी आंव कथे रे वो। कइसे कित कित भाठा टूरी? अरे, बिना गोड़ धोए बिगर नी आंव कथे, हमर घर दो दो झन लइका हे, एको झन ला पानी धरा के भेज, टूरा गोड़ हाथ ला धोही ना, तहन काम बुता म लगाहूं कथे। ओकर बाद में काम बुता म लगाबे? हाँ। ओके बेबी। कर मारे परेशान हंव। नोनी। सुन नया, तोर पापा ह नौकर लान डारे टूरी। हाँ, लान डारे हे बे। अउ वो ह कहाथे बे, जब तक मैं गोड़ हाथ ला नहीं धोहूं, तब तक अंदर नहीं आंव कहिके कथे। त मैं कइसे करूं? कइसे करूं? जा पानी दे देबे जा। मैं हूँ? हाँ। ओहो माँ, कहीं भी काम बुता रहिथे त मुझे कता खुशबू नहीं कहते हो। ओहो, बड़े हो गे हस नोनी हे, एकदम अभी लइका घलुक नहीं हे, काम बुता करे के क्षमता हावे तोर करा। तिही जा पानी दे देबे, का हो जाही? जा ते देबे, जा, जा। मैं नहीं जाऊँ, जा। ते ह नहीं जाबे त तोर दाई के डौका जाही। अरे पागल हो का रे, जानत हस तोर माँ के आदत ला, बात ला नहीं माने एको कन। तो वो मुझे लेके जाते, मैं बोले जा तो नहीं। कहीं कबे तन खाली बेटी, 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 बेटी। हो गे तोर दू झन बेटी। ओहो, तीर ना वो ते जात हे लइका हो काबर ते। ये कहाँ है रे? थू, थू, थू। छी रे। काला छी हो रे। छी, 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 नहीं, छी। ए, का बोलती ते? क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का तरिया डहर? चुप, लेकिन तो बनी उठे तो मार बताऊं, देखबे ना। इधर ही किसे करथे? गाँव वाले मन बचाओ। ते कइसे बोकरा सही करत टूरा? मैं बोकरा नहीं हूँ वो। ता? तो डोकरा हूँ वो। चल हट। ये। काय रे? ते कइसे कपड़ा पहिने हस रे? आजकल के फैशन हर जाने। ते तो भूसड़ी छेंके वाला कपड़ा पहिने हस रे। चुप। ए वो। काय? तोला भूसड़ी मन नी कोचकत होही ना वो। तहूँ पहिने कर, तहूँ नी कोचकी, समझ गे? फेर ते मस्त दिखथस गाड़ी। Thank you. तोर गाल सुंदर हे। हाँ। अउ तोर बाल सुंदर हे। हाँ। अउ तोला देख के कइसे लगथे जानथस? कइसे लगथे? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? ए भाई, ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा रे। कइसे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा रे। हाय रोगो के, हाय रोगो के छुए म गा, गुदगुदासी लगथे। हाय रोगो के छुए म रे, गुदगुदासी लगथे। ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? टूरा मोर ऊपर कहाँ चल दिस रे? तुमन जे कइसे करत हो? हमन तो कबड्डी। रे रोंगो, मोर ऊपर कइसे चढ़ के टूरा? रे! त बेटी म मोला अब्बड़ कुदाइस हे। अरे, तोर सकल सूरत ल देख के अइसे डर्रा गिस होही टूरा। अउ मोला भूत आगे कहिस हे। ए, तू उटपुटांग दिखथस रे। मोला भूत मत कहे करो गा। हाँ? मोर दिल ला ठेस पहुंचथे भाई। काय कही तोला रे? मोला परेतिन कहे करो। परेतिन? अरे तोर गोड़ हाथ धोही धुन नहीं तेला। नहीं धोइस गा, ले, तिही धो ले, चाट ले, ले। पागल हो, नहीं कर रहा। नहीं तो अपन मन भाग जाते हो। कहाँ हे मोंगरा? का होगे गा खुशबू पापा? का होगे? अतका दिन होगे, सगा सोदर रही, त लइका मन ला कइसे पानी देना हे, तेला नहीं सिखोय हस अतका दिन? ओहो, छोटे ले बड़े कर डारे हे वो, त गोड़ हाथ धोए बर पानी ले सिखाओ नहीं गा? ओहो, त डर्रा तो आगे हो। डर्रा के आगे त मैं काय करूँ? खेद दे उसने उतार दे। तोर सेती मैं नौकर लाए हँव, तोर सेती धर नौकर लाए हँव। ते ह ना, बार बार मोला झगड़ा करके ओखी मत निकाले कर, हैं? नौकर बर के हे अब, त काबर भिड़त हे बस ते? अउ का नहीं करी सकथा मोला ले तो बता मैं। पानी देख देखाबे ओला। ये देख ते मोला चैलेंज देथस के गोड़ हाथ धोए बर। हाँ? अउ वहू टूरा के गोड़ हाथ ला। हाँ। गोड़ हाथ तो का सब्बो धो के। ले जा। मुड़ी कान सब नहवा के कान नहीं लोटा रे। ए आले रे डोकरी चटारी चुचुटिया मुंह के, भारी किटिर किटिर कर, तोला तात पूछहूं रे डोकरिया। जात हो गा। ये दे, ये कोन हरस गा? मैं काली माता हूँ। काली माता हरस? अरे आमा पान के पतरी करेला पान दोना हो। झुपत झुपत आबे दाई मोरे अंगना हो। बघवा मा चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। आमा पान के पतरी करेला पान के दोना हो। झुपत झुपत आबे दाई मोरे अंगना हो। बघवा मा चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। झुपत झुपत आबे दाई मोरे अंगना हो। बघवा मा चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। आ! जो आगे, जय शंकर भगवान। ए, मोंगरा, धो डारिस रे। धो आगे, धो आगे। ओहो, तुमन काला लेड़गा सन खेला करे तुमन, हैं? ये लेड़गा हे, लेड़गा, तुमन लेड़गा हो जाओ, कर। ओ बाबा, कहाँ ले बिजली घर गिना देते हैं? काबर कोचत हो साले टूरी हो? अरे! टूरी बोला, पागल सन काबर लागथो रे तुमन बे? ए रोंगो, तोर गोड़ हाथ धोवा कर दिस रोंगो भोंगो। गोड़ हाथ धोवा गे टुरा। धोवा गे या, होगा। बाबा, हाँ। मोर गोड़ ला कोन धो दिस गा? हमर घर बाई आय रहिस। ये खड़े हे कोन हे गा? अरे, इही तो मोर बाई हे, कइसे समझा? इही मोर बाई हे। हाँ? अरे, मोर बाई हे टुरा। अरे, छोड़ाओ रे। अरे। पागल हो तुम। मोर बाई हे कहा था। मार डाला, अल्लाह, मार डाला। छोड़ साले। एकर शुरू हो गया। देखा तो है, ये टूरा उठा देबे, तो हमरे पेट ला हम मजा ले। तोरे तो छोड़ाए थोरे। छोड़ाए तो सही। वो कहा तोला कट्टा चढ़े शौक है। कैसे करबे माँ? मारबो रे यार। छोड़ रे ला मार ही ले। काय? ज्यादा टांग मत तो शायद। साया दिखे तो कहीं दिखे ना, कहा टूरा। बिलवा टूरा। भाग गई। अब मोर बारी माँ। गिद्ध, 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 गिद्ध। ए, ले। ले मोर बेटा। माँ, दीदी, हट ना, मोर बारी। अरे। तोला कतना दूसर के ऊपर चढ़े के शौक हे ना, मैं बताहूँ तोला। अरे, मत मार, देख तो लटपट में नौकर पाए हम हैं। तो भागे, भागन देना का दूसरा नौकर लाने नहीं सकबो। अबर मार धरे। ले तो वो एला। एला, एला ले कर भीतर जा। ये कहीं नहीं जाना। चल, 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 चल। या। अरे तो अपना लड़का। ले मारो अपना दाल धरो। पर मारथे टूरी मन। तोला केहेंव रे, मटमटही हो, आघू मत जाबे, लेड़गा, लेड़गा कहता हूँ, आघू जा। मटमटही। लेड़गा हे? हाँ। ये टूरी मारे नहीं सकती। उठाइस तो मना पाने लागे। एला झुलना झुलाई पसंद। तोर माल तो संभालो रे, चकचकही लेड़गी रे। अरे मैं संभाल दूंगा। ए वो। काय गा? याद। काय? एक कनिक मोला रैचुली झुलना से। काय गा? वहू ल बने गुदुर ले लागे। ए वो? हाँ। निशा के बेटा। वो काला सा के ही वो। कैसे रे? ओकर तो पेट अच्छा छे। काय, काय गोठियाथस? पेटलू आदमी मन ऐसे उचाल नहीं सके। ए! कम ताकत रहथे। नौकर ह बने हे वो? नौकर बने हे का? हाँ। जिसने मैं खोज रहा हूँ दाई, उसने पाई। तैं चुपचाप रह तो। ए, टूरा कहाँ हे? तोर समझ हे रे कुछ? गांव के सरपंच हो, सरपंच, हैं? दिमाग खराब हे। गांव के सरपंच हे? हाँ। तोला देख के वोट नहीं दे होही गा। हाँ? तोर बाई ल देख के तोला वोट दे होही। अरे! पागल कुछ भी बोला। बने तो कहाथे, करेला मुंह के डौका। घरो घर में हा गे हों, अउ में हा वोट ला मांगे हवों, त ते हा जीते हवस, हैं? हाँ? पी खा के वहाँ पर रात डांस। देखत हस, अउ लेड़गा कर बताबे रे ते रे। बताबो नहीं। ओ। बाबा, हाँ। तुम्हर घर के झन सदस्य हो गा? का खांग? बाबा जी से परिचय कराओ, हाँ। इंट्रोडक्शन कराओ, हाँ। इंडक्शन कराओ, अरे। आधार कार्ड लानो। हाँ, मोर ददा ला तो मैं इसे पासबुक लानो। हाँ, हाँ। मोबाइल नंबर लानो। हाँ ना रे। मोर का केवाईसी करवाओ। जनगणना करे ला हे टूरा हमर घर। कहाँ हे मोंगरा? काय गा? तो देखेस नहीं लेड़गा बानी का हे तो मोला परेशान कर डारथे। हाँ, ऐसा उचा दी तोला, ऐसे कर, हमर घर ज्यादा पढ़े लिखे खुशबू, ठीक हे? खुशबू ल भेज, का का पूछत तेला बताही, ओकर बाद तोला काम बुता म रखे तब समझ आही। ओकर बाद काम बुता म लगाबे। ओहो रे। ओके बेबी। ते हा एती आ ना रे किसबिन। काय वो, का होगे, अब्बड़ चिल्लातेच रथस, ले बता। चिल्लाहूं नहीं, हैं? सरी ओधार गदर मचाथे बेटी। तब मैं कैसे करूं? कैसे करूं कि कहाथे बा, टूरा हा आए हे बे, नौकर ला नान डारे हे बे। अउ वो हा कहाथे जब तक नाव गाँव ला नहीं बताही, तब तक मैं भीतरी नहीं जाऊं कथों। मैं नहीं जाऊं माँ। मैं नहीं सकेंव बेटी, भाग गेंव। तहू मन हवो कहाँ कहाँ लेड़गा ल उठा के लान डारे रथो। मैं नहीं लाने हंव, तोर पटला पापा हा लाने हे। ले वो जात हों। क्या प्रॉब्लम है आपको? भाग जाही रे, दिल लगा था ना। What is this किसबिन? मुझे नहीं पता। त तोर दाई तोला बोलिस रे? तो मैं क्या जानूं? नहीं पता ना? नहीं। त मैं बतात। किसबिन उसे बोलते हैं। किसे? जे टूरी ल एक घांव किस नहीं मिले उसे किसबिन बोलते हैं। अच्छा। आ तोला किसबिन। नहीं, नहीं जाने। तहूँ ये घर के सदस्य हसो? हाँ, मैं घर के छोटे बेटी हरंव। छोटे बेटी हस? हाँ। ये काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन सुखा जात हस रे। कभी तो रेगड़ी हूँ, मैं तो बने हूँ। तोर दाई ददा बने पोलियो ओलियो नहीं पिए इसका रे। पूरा कुपोषित हे टूरी ह, ये दे। नान चा कोतरी मछरी असन, दिखा डराई असन। ये तो याद हो? काय? अउ तोर का नाव हे जो? मोर नाम? हाँ? मोर नाम तो हरे खुशबू। कुचुरबू? खुशबू। बोचकू? अरे, महके वाला खुशबू। अच्छा, महके वाला? हाँ। रासुहन है। कैसे बिसर बिसर महकथस रे? मछरी साग खा के आस का टूरी? ते कैसे जान डरेस? ए, मैं तोर हाथ ला सूंघेंव त जान डरेंव, मैं काबर कुकुर दूध पियंव। छी रे। तोर नाव खुशबू हे? हाँ। अउ ते का काम बूता करथस जी? मैं कुछु काम बूता नहीं करंव। अच्छा, लाइन मारथस? चुप! घर के सब काम बूता दीदी करथे, मैं पढ़ाई करथंव। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़ाई करत हस रे? मैं तो एमए करत हंव। अरे तो माड़ी। नानचक मेचकी मुंह के टूरी एमए करबे रे। नानचक हन ते का हे, समय में करत हन ते करत हन। मैं तोर अतकी बर रेहेंव टूरी, आंगनबाड़ी म पिए ल जात रेहेंव। त सब झन तोर असन थोड़ी रही। लेकिन आजकल के डेट में देखबे ने, ये दे छेरी पीला सा लड़की मन बड़ नान नान खेखड़ी मन बड़ बड़। ए, काले चल बेटी। हैं? हाँ भाई, आजकल देखबे नहीं है, त लड़कीच मन सबले आगे हे। टूरा मन कहाँ पढ़त गा? ए मन तो 8वीं 10वीं पढ़ी तन गे घोलहंडा। कदे छेरी चराय जात, कदे ड्राइवर बने, ड्राइवर के फट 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 फट। कदे तो चरर चरर पूजा। बड़े बड़े। ये मन ले पूछ दिस बार। हमन उनकर नहा दे, हमरे ऊपर चढ़ा गिर जाए। कहाँ नाचे देखे रहते गा, मैं जब खा जाते। अउ कते टूरा मन तो गए, पीएच में रगड़ू हो गए। ए, ऐसे जाने माने खाए पिए नहीं रहे। आज जींस पहिरे थे, बड़े बड़े जींस, ढोल्लो ढोल्लो। पाछू तन मांस नहीं है, जींस पहिने। एती दिखत बड़े बड़े ब्रांड, पाछू तन लक्स कोजी, अमूल माचो। तीन इक्का, एती भले दिखन दा। कदे पीएच में रेगड़ू हो गए, कदे खेत कर सुते हे, कदे नाली में सुते हे। हाँ? कई झन कुकुर मन सूंघत रथे अइसे। अउ कुकुर बेचारा सोझ बाय सूंघत हे तो ठीक हे, सावधान के स्थिति में ठीक हे, अउ कहीं कुकुर विश्राम कर दिही त ओकर सब्बो नशा ओकर उतर जाही। लेकिन लड़की मन ला देखो भाई, त सरकार भी कहत हे, बड़े बड़े योजना निकाले हे बेटी मन बर, बड़े बड़े साइन बोर्ड टंगा हे सड़क मन में, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। सरकार कहत, का बेटा मन मर जाए? एको झन सरकार तो कतिस गा बेटा मन ला बचाओ कहिके। इका मन बर तो जगह जगह भट्ठी खोल ले। इका मन बर एके ठन नारा हे, पियो झपाओ, पियो झपाओ। एमन खतरा गाड़ी चलाथे टूरा मन। आगू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक दे। इका ठोके च काम हे, अउ कुछ काम नहीं हे। लेकिन अब के डेट में देखबे ना, हर क्षेत्र में लड़की मन आगे बढ़ गए। कदे एमए करत हे, कदे बीए करत हे, कदे फाइनल करत हे, कदे वकालत करत हे, कदे बड़े-बड़े डॉक्टर बन गए, कदे कलेक्टर बन गए, कदे सरपंच बन गए, कदे विधायक बन गए, कदे सांसद बन गए। देखा तो नहीं अभी के डेट में, हैं? लड़की मन इतना आगे बढ़ गए भाई, हर क्षेत्र में इतना आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए, कई झन भागत ते मन वापस ही नहीं आत। एती आत रे, ए खुशबू। काय? ते एमए करत हस? हाँ। इंग्लिश विंग्लिश सब आथे? हाँ, मोला सब आथे। ले त मोला इंग्लिश में बोल। काय बोलो? I love you. Mummy! ये। काय सिखात मोर बेटी ला? डोकी दई, I love you. मैं नहीं जानो भांचा। फिर का हो करे? पेटलू बाबा, I love you. तैं कैसे अंत तंत कथा? तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने। काबर बोलही तो रे? देख बाबा, जेला हमन प्यार करथन ना, हाँ, हाँ। ओला I love you बोल सकथन। अपन मम्मी ल बोल सकथन, मतलब दया वाला बात। पापा ल बोल सकथन। हाँ, हाँ, हाँ। त आजकल के लइका मन गलत समझथे I love you ला। हाँ, दया मया वाला बात करत हो, काबर कि हमर घर कोई भी नौकर आथे न रोंगो, दया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार इतना सुंदर हे रोंगो। इतना सुंदर हे तुम्हार परिवार ह। हाँ। अरे नचकारिन मुंह टूरी हो। अरे, ये तो दोनों टूरी हरे हो? हाँ गा, ये हा बड़े नोनी हरे, अउ ये हा छोटे नोनी हरे। ये बड़े? हाँ। तोर ले बड़े दिखथे हो। तो का होगे? ते एला होय हस कि ये तोला होय? चुप! उसने नहीं होय गा, हमर शादी के अब्बड़ किस्सा गा। हाँ। बना दिन गांव वाला मन सब ले, नोनी आगे खब ले, 5 साल लब ले, खप खिप, खप खिप, खिप, खप। लब, लब। ओ, हर मत खबा, खब। ओए। भारी स्पीड हे रे गुरु रे। ओए। बने तो कहा तो। एती आ। हैं? तोला गाड़ी चलाए ला आथे धुन नहीं आय? अरे मोला गाड़ी चलाना नहीं जानिस का पापा। हाँ। ओ, बढ़िया 16 चकिया चलात रहे हैं। अरे। अरे रोड में NH 53। हाँ। मुंबई से कोलकाता रोड। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत बड़ा ड्राइवर हे। हाँ। ए का जानबे? काला? इसने, इसने कई झन ला दबाओ। टायर के नीचे रेत देव मैं। हाँ। ए, बिचारी मन मर गिस। एती आ तो। ए नहीं जानस। काला? मोर करा हाईवे लाइसेंस हे। हाँ। ते जानबे, मैं बताहूँ तेला। मैं कतका डीजल चलाहूँ तेला ते जानबे। ये बुआ। ए गा। हाँ, हाँ। ते कहाँ के चोट्टा से धर के नांदर हे तो मैं थोड़े जानत रहे वो। मैं थोड़े जानत रहे। एको दिन मोला चोरा के भागी तान चलत रहे। ते चुपचाप रहो ती जा। ओहो, ते चुप, एती आ तो रोंगो। ठीक हे, गाड़ी चलाए ल जानथस ना, एकरे ज्यादा जरूरत रहिस मोला। अउ तोला रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे, ठीक हे? ओकर दई ल कहाँ छोड़ना हे? अरे, मोर बात ला सुने का मोला कहाँ चो मत छोड़बे भांचा। कले, कले भांचा हो गए रे तोर रे। मैं समूह मीटिंग के मैडम हरों, हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवात हूँ। अच्छा, मैडम हस। एतवार के खाली रथे? हाँ, काम बुता के बाद फ्री, बता ना। मोर करा आबे तो। का बा? तोला देख के 1000 घलक दे। देखा त गा, हमर घर के कमैया मोला पैसा दे। मोर कर पैसा कमाहूँ तेला, तोर कर ब्याज बढ़ाए बर जमा नहीं करहूँ, डोकरी दाई। अई ब्याज ला कथस गा? तो? एक झन अउ सदस्य हो जाही कहाथे, ठीक हे? त मैं 3-4 महीना बर ना रायपुर जात हूँ, ठीक हे? त मोर आत ले खेत खार ला कैसे संभालना हे, गरु गाय ला कैसे संभालना हे, मैं नहीं रहूँ पंचायत ला कैसे संभालना हे, समझ गेस? अउ ते नहीं रहबे त डोकी दाई ल कैसे संभालना हे, समझ गेस? हाँ? कैसे कथस रे? एकर तबियत खराब होही त अस्पताल त नी लेगहूँ बाबा। हाँ, बढ़िया समझदार हे टुरा। अरे लाव रे मोर सामान ला, जल्दी लाव रे। ठीक है पापा। अउ देखो, कपड़ा लत्ता लागही त बताई दारो, है ना?